मिक्स बाय अरबाज प्रेमी। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। हेलो हेलो माइक्रोफोन टेस्टिंग, साउंड वाले भैया थोड़ा और साउंड बढ़ाइए। नवजुवक सरस्वती पूजा समिति आप सभी भक्तजनों का हार्दिक अभिनंदन करती है और करती रहेगी। देखिए हल्ला गुल्ला नहीं करना है, शांतिपूर्वक भाषण करना है और जो हल्ला कर रहा है उसको ले आके उन्हें समझा दीजिए। और हमारा वॉलंटियर से अनुरोध है कि कृपया नाचना है, डांस करना है, तो जाइए डीजे का फुल बेस बनवाइए और डांस कीजिए। देखिए देखिए झगड़ा चला गया, देखिए झगड़ा से बचाइए, मारपीट नहीं चमकाना है क्योंकि पुलिस प्रशासन सब आए हुए हैं। आप सबको शांतिपूर्वक डांस करना है। ट्रैक्टर पर मूर्ति रहे सभे धइले, नाचत नाचत हमरा दुआरा पयले। ट्रैक्टर पर मूर्ति रहे सभे धइले, नाचत नाचत हमरा दुआरा पयले। ओहे दिन एगो कांड बरियार हो गइल, बरियार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल, फरार हो गइल हो, फरार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल। सरस्वती माता, सरस्वती माता। मिक्स बाय अरबाज प्रेमी। रहे उ लखवन के टोली, एही डरे हम ना बोली। रहे उ लखवन के टोली, एही डरे हम ना बोली। मार भइल भारी, छुटल रंग दहादी, इज्जत खराब हो गई। हला गाँव मिक्स बाय अरबाज प्रेमी। बाजार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल, फरार हो गइल हो, फरार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल। गंगा जी दूर है, जाना जरूर है। गंगा जी दूर है, जाना जरूर है। म्यूजिक बाय मुन्ना राज। मिक्स बाय अरबाज प्रेमी। मिक्स बाय अरबाज प्रेमी। डीजे के फुल कह के साउंड लगला समारे उड़ाउंड। हाँ डीजे के फुल कह के साउंड लगला समारे उड़ाउंड। कहले ह चंदन मुन्ना राजू आजे गाँव में बवाल हो गइल। पुलिस प्रशासन सबे तैयार हो गइल, तैयार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल, फरार हो गइल हो, फरार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल। मिक्स बाय अरबाज प्रेमी। नाचत नाचत हमरा दुआरा पयले। ओहे दिन एगो कांड बरियार हो गइल, बरियार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल, फरार हो गइल हो, फरार हो गइल। भाषाने में लेके हमर ओढ़नी अरवा फरार हो गइल। राज स्टूडियो बाय स्टेशन रोड अरबाज सुगौली। प्रेमी।